सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। शंकर जी बता दिस तेकर आदेश अनुसार लक्ष्मण महाराज पहुंचे लग गे। अउ जइसे साल्व देश में पहुंचिस, यानी ओ सुमरनी माला धरे हे गा, जय गुरुदेव अइसे किहिस तहन डाढ़ी में छा गे। अउ डाढ़ी में छाइस त शंकर भगवान के मंदिर में रुके ल केहे आज रात ला। आधा रात के होथे त ओ सातों बहिनी स्नान करे बर आथे कथे। अउ सातों बहिनी स्नान करे बर आथे त ओतकी बेरा जुगती मोहनी मन ह जही। हाँ, धुनी रमा के बइठना हे त धुनी रमाय बर आगी बारे लागही। त माचिस वाचिस कहाँ लानहूँ? ना लाइटर वाइटर नइ हे। सुमरनी माला ल देखिस, लीजिए, चाहा पीजिए। भगवान के कथा ल सुनाथे त कतका जोरदार व्यवस्था। चाहा मिल गे। नित नरम नरम गदिया अउ गरम गरम बोरसी। ओ सब झिन मन खटिया च में रहे रहतिस, कोन ला चाहा मिलतिस? कई झिन मन कन्नेखी देखत हे, हमर डहर ही धुर का। अरे सबो झिन ला मिलही, सबो झिन बर बनाय हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। अउ सब झिन बर भंडारा रहि सकथे, त चाहा ह नइ रही वो। अउ कई झिन मन कन्नेखी देखत हे, मोर डहर पहिली आतिस ते मिही जमातेंव। हाँ, प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ले चलो चाहा पी लो। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। चलो ताली बजा के भगवान के भजन हो जाए। चाहा पियत पियत थू बता। काबर चाहा पियत पियत कहूँ ताली बजा दिस या भजन कर दिस, वो आघू वाले के ऊपर पुरका पुरकी जाही। अउ झगरा लड़ई नइ होना हे। अउ जे मन चाहा धरे हे तिकर मन के छूट हे, यानी सब ला ताली बजा के भगवान के भजन करना हे बाकी। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हे हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हे हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 हे हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। पहुंच गे हे, अउ लक्ष्मण पहुंच के धुनी रमा के बइठे लग गे गा। अउ जइसे आधा रात होइस हे, सातों बहिनी मन निकले लग गे। वो सातों बहिनी कतका बेर निकलतिस, वो गांव के मन नइ जाने। वो सातों बहिनी कन्हो नइ देखे रहय ना गा। सबके सब निकलिस आधा रात के, जइसे 12 बजे। सोआ नाचे सात बहनिया, सोआ नाचे ना, सोआ नाचे सात बहनिया, सोआ नाचे ना, हे सोआ नाचे सात बहनिया, सोआ नाचे ना, सोआ नाचे सात बहनिया, सोआ नाचे ना। हरे हरे नहाना रे सोना, नहाना रे नहाना। हरे हरे नहाना रे सोना, नहाना रे नहाना। हे हरे हरे नहाना रे सोना, नहाना रे नहाना। हरे हरे नहाना रे सोना, नहाना रे नहाना। हे सोआ नाचे सात बहनिया, सोआ नाचे ना, सोआ नाचे सात बहनिया, सोआ नाचे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सातों बहिनी माँ तरिया में पहुंचे लग गे, सरोवर में पहुंचे लग गे, अउ सरोवर में आके आधा रात के यानी पूरा वस्त्र निकाल दिस, अब निर्वस्त्र यानी सरोवर में चल दिस सातों बहिनी, यानी मगन होके ओमन नहाथे। अब ओमन ला दुनिया से कोई मतलब नइ हे, इतना डुफल डुफल के नहात रहय, नहात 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 समय बीते लग गे। 1 बज गे, 2 बज गे, 3 बज गे, अउ जइसे 4 बजे धरिस, ये मन कथे, "अब्बड़ बेर होगे दीदी, चल जल्दी जाबो या, 4 बज जथे।" पंग पंग ही तहा, ये गांव के मन ही नहाय खोरे बा। चलो निकलबो। एक झिन निकले बर तैयार होत रहिस हे, अनी लक्ष्मण आदेश दे दे रहा, जुगती मोहनी मन ला, जा कपड़ा तुमन लुका दो। जुगती मोहनी मन जाके ओ कपड़ा लुका दिस गा। अनी निकलत रहिस देखिस, त जे जगह कपड़ा निकाले रहिस, ते जगह कपड़ा नइ हे। निकलत रहिस ते फेर तरिया म चल दिस। कथे, "ए दीदी, ए दीदी।" कथे, "का होगे?" "कपड़ा कहाँ चल दिस, कपड़ा कहाँ चल दिस?" "इकर होही रे, बने देख।" "नइ हे, हम देख डारेन दई, हम देख डारेन, नइ हे ए करा।" "त कहाँ चल दिस?" "अब बगल ला देख।" "नइ हे, वो नइ दिखत।" "मोला लागथे कन्हो चोरा के लेग गे, कन्हो चोरा के लेग गे।" ए मन चिचियाय लग गे, "कोन हरे रे, हमर कपड़ा ल चोराय हे ते हरे?" पंग पंगाय ल धर लिस गा। अउ जइसे पंग पंगावत रहिस हे लक्ष्मण, अनी शिव जी में पानी चढ़ाय बर पानी लेगे बर आइस गा। अनी मंदिर ले निकलिस, अब मंदिर ले निकल के साधु के रूप धारण करे हे, साधु के रूप में पानी ले बर पहुंचिस गा। कथे, "ए नोनी हो, चल जाओ उधर जाओ, इहिच कर नहात, चलो निकलो इहां ले।" ओमन कथे, "ई, हमन गड़बड़ खा गे दई, ये साधु महात्मा कहाँ ले आगे हे, हमन ला निकलो कहाथे, निकलत नइ बने बबा हमन ला। अब्बड़ बेर के आहो, आधा रात के आके इहाँ डुफलईच बूता करत। ये कइसे जान डारिस दई, हम आधा रात के आन तेला? ये मंदिर में हम धनी रमा के बइठे रहे। अने त हमन ला निकलत नइ बने बबा, हमन ला निकलत नइ बने, निकलत नइ बने।" "त का होगे तेमे?" "हमर कपड़ा ल कोन चोरा ले हे?" "ओला तुही झन चोरा रहा। कपड़ा ल कोन चोरा ले?" "ले मैं तुहर कपड़ा लान दूहूं। हाँ, फेर मोर एक ठिन शर्त हे," कथे, "मोर एक ठिन शर्त।" ए मन कथे, "का शर्त हे?" "तुमन आठ बहिनी हाबो, हाबो धुन नइ हो?" "हमन तो साते बहिनी अन गा, हमन साते बहिनी अन।" "वाह, योगी सब जानता हे का? आँखी मूंदथन तहन सब ला जान डारथन।" एक झिन कथे, "झन गोठिया दीदी, जोगी महात्मा रथे ते मन आँखी ल मूंदथे तहन सब ला जान डारथे का? आँखी ल मूंदही ते सब ला जान डारही। तुमन आठ बहिनी हाबो कि नइ हो?" "हाबन गा।" "हाँ, त काली आठवां नंबर के बहिनी लानहू तब मैं कपड़ा ल दूहूं कि।" ए मन कथे, "कइसे इसने दे देबो?" "नइ देन।" "हाँ, त जाओ, हम तुहर कपड़ा ल नइ लानेंगे कि।" अउ कोन चोराय हे तेला तो ओमन जाने किहिस गा। लहुटत रहा लक्ष्मण महाराज। ए मन कथे, "ए दीदी, ए दीदी, ए पंग पंगावत हे, ए नगर के आदमी मन आ जही तहन हमन कहाँ जाबो?" "हाव, कहि देना।" एक झिन कथे, "हाव, लेगा देबो।" ओ तो लक्ष्मण हे, बहुत जानत हे, कहे लगे, "हाव, बस कहू तेमे, मैं नइ लानों तुहर कपड़ा ला।" त कइसे? "जल देवती किरिया खाव।" जल देवती किरिया खवा दिस। अउ जइसे जल देवती किरिया खाइस हे, जुगती मोहनी मन ला कथे, "लान दो रे कपड़ा ला।" एक दो तीन 50 दमड़ी नीचे कर दिस, मंतर पढ़। अउ मंतर पढ़ही तहन ओ जगह हावे, ओ देखो। सब झिन मन कथे, "उही दे रिहिस रे। कहाँ चोरा के लेगे कहत रिहिस?" "नइ रिहिस दीदी, हम निकले रहेन ततका बेर देखेन, नइ रिहिस हे कपड़ा।" "त कहाँ लागे ओ?" "कोन जनी, का का मंतर पढ़िस तिही दिखिस हे का?" प्रेम से बोल शंकर भगवान जय। लक्ष्मण जी भगवान शिव जी बर पानी धर के लेग गे, अनी जल से अभिषेक करे लग गे। ए डहर ए मन कपड़ा लत्ता ल पहिन के अपन राजमहल में गिस गा। अनी एक रात के समय बितई, अनी ओ जइसे घर में गिस हे, ओ फुलबासन ला बड़ मया करे, ए सातों बहिनी, सातों बहिनी कहे लगे, "कहाँ तोला राजा महाराजा घर जाही कहत रहेन बहिनी, ए जोगी जोगड़ा तोला लेगे बर आगे, हमन वचन हरा गे, वचन हार गे हन।" तभो ले इंकर मन के दिमाग में षड्यंत्र हे। एक झिन कथे, "लेगे बर लेगबो, फेर ओ एतेक हम चिन्ह डारही त देबो।" एक झिन कथे, "एला काला नइ चिन्हे सकी, योगी महात्मा मन एक घांव आँखी मूंदथे, तहन सब ला जानथे।" घेरी घांव उहिच बूता मत करत रह, कइसे जान डारही कि? एक झिन कथे, "ये तो कहर कहर महर महर महकत रथे, त कइसे नइ चिन्हे सकी? ये तो कहर कहर महर महर महकत रथे, जान डारही फुलबासन ए कहिके। एक काम करो, गोबर के पानी लानो अउ रितो एकर ऊपर।" सातों बहिनी गोबर के पानी लान लान के घोर घोर के फुलबासन ऊपर रितोय। फूलबासन कथे, तुमन बड़ा विचित्र हो दीदी, सब झिन मन ह अपन बहिनी ला मया करके ओकर बर फेयर एंड लवली लानथे, नी सेंट लानथे, तुमन गोबर में। इहा तो धन हे बहिनी, ई धन हे गा। अउ आजकल तो गोबरेच ह धन हे, गोबर धन। कइसे? ओकर ले बड़े धन कहाँ? 2 रुपये किलो नइ होगे? सरकार ह ले ल धर लिस त अभी ओ दिन नइ आ रहिस हे कका। भूपेश बघेल का आ रहिस का इहाँ? हम नइ रहेन तिहाँ हम जान डारथन। जोगी मन आँखी मूंदथे त हम सब ल जान डारथन। कइसे? त गा 2 रुपया किलो के कर दिस ते, ओ गाय बइला मन ह तो ठिकाना से रद्दा म बइठे नइ सकत हे जी। त गा, ओ एक कनिक बइठे रथे, ओला जाके एक झिन उठा दिही, हे, हर, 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 ओ देथे तहन फेर ले दे करके ओ फेर बइठे बर धरत रही, फेर दूसरा आ जाथे, हट, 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 हट। उच बुता म लगे हे ते। कइसे? कतका झिन हावे इहाँ गोबर चोट्टी? हमन कई जगह जात रथन त देखथन वहाँ 2 बजे, 3 बजे रात के जाग जा रथे। त गा, अउ वो जाके वो उच म ल उठात रही गा, बने बइठे रथे तेला, "हे, हट, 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 हट।" उठी तहन ओ जगह के ला। त अउ गांव देहात के गोबर ह बने रहे रथे, सहर के झन पूछ ददा। गांव देहात के कम से कम, हव, पेरा भूसा ल खात हे गा। अउ सहर के ह झिल्ली ला, कुरकुरे ला, जइसने नहीं तइसने खाय रथे, उसने वाला गोबर देथे सहर के। अउ ओला सूर्यांश चंद्राकर के तरफ से भगवान के श्री चरण में 201 रुपये द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्ष्मी भंडार आपके घर में रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सातों बहिनी फूलबासन ला तैयार करके लेगे लग गे गा। अगले रात के सुआ नाचे सात बहनिया, सुआ नाचे ना, ए सुआ नाचे सात बहनिया, सुआ नाचे ना, ए सुआ नाचे सात बहनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहनिया, सुआ नाचे ना। तारे हरे नहाना रे सुआ, नहाना रे नहाना। तारे हरे नहाना रे सुआ, नहाना रे नहाना। ले राम सीता मन कुरकुरे खात हे अब। भोग लगा ले प्रभु। जय बजरंग बली। तहू कुरकुरे खात हस बजरंग बली। लक्ष्मण महाराज हे गा। मैं नानकुन दिखत हे त बजरंगेच बली बने के लाइक दिखत हो। लंगुरवा भैया सा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सातों बहिनी पहुंचे लग गे संग में फूलबासा ला धर के। अउ जइसे फूलबासा ला धर के कि एला चेता दिस न जुगती मोहनी हा। ए लक्ष्मण, तोर साथ में छल होने वाला हे। कहर कहर महर महर महकही तेकर तीर में झन जाबे। गोबरहिन गोबरहिन महकही तेकरे तीर में जाबे। ओला चेता दिस गा। अउ जइसे चेतइस लक्ष्मण, विज्ञापन आगे, अब विज्ञापन ला जोड़े बर ताली बजा के भगवान के भजन। झूम जा, मन आनंद हो जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, सीताराम भगवान की जय। हाँ, कथा प्रसंग में गोता लगाथन, लक्ष्मण जी, लक्ष्मण जी ला जुगती मोहनी चेताय लागे, लक्ष्मण, कहर कहर महर महर महकही, तेकर तीर में झन जाबे। जे गोबरहिन गोबरहिन महकही, ओकरे तीर में जाबे। अब जइसे ओकर तीर में जाबे कि बताइस ना, त का घटना घटत हे? तोर साथ में छल करत हे, तोर साथ में छल करत हे। फुलबासन हा, हाँ, कहर कहर महर महर महकथे, तेकर ऊपर में गोबर ला उलद दे। आ गोबर ला उलद दे कि सुनिस ना, अन लक्ष्मण जी सचेत हो गे, सातों बहिनी मन पहुंचे लग गे गा। सातों बहिनी के संग में फुलबासन हे, अउ फुलबासन हे, त सातों बहिनी मन कहत, महाराज, त एक घाम चिन्ह डारबे, तब तोला फुलबासन ला देबो। अब एके घाम नी चिन्हे सकबे ता तोला नी देन। वो कथे ले, ठीक हे, का परीक्षा लेना हे, लेके देख डारो। का परीक्षा लेना हे, लेके देख डारो। त एक घाम चिन्ह डारबे, तब फुलबासन ला लेके जाबे। अब एक घाम नी चिन्हबे, त नी लेगे ल देन। ले ठीक हे कि गिस गा, कहर कहर महर महर महकत हे, तेकर डहा ले नहाकत नहाकत गिस। अन एती ल देखो न दई हो। ए डहा ला देखो कथों, एती ल देखहू तब कथा समझ में आही ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ। लक्ष्मण जी कहर कहर महकत रही तेकर कले नहाक गे, फेर नहाक गिस, त सबले आखिरी में फुलबासन रहे रहा, गोबरहिन गोबरहिन महकही, कथे, ये हे फुलबासन, ये हे फुलबासन। एक झिन सट ले तीर ली, ओ, ते कहि देबे तेमे हमन पतिया जाबो, ते कहि देबे तेमे हमन पतिया जाबो, का सबूत हे कि? लक्ष्मण कथे, मैं का सबूत दों, का सबूत दों? ते कहि देबे तेमे थोरे पतिया जाबो, का सबूत, कोई प्रमाण बता। लक्ष्मण के चेत आगे गा टप ले सुमरनी माला ऊपर। जब ये सुमरनी माला दाढ़ी में छलान सकता है, जब सुमरनी माला आगी बुगी बार सकता है, फुलबासन ला घलोक चिन्ह सकता है कि ये फुलबासन ला घलोक चिन्ह सकथे कि के सुमरनी माला ल सुमर दे, जय गुरुदेव। जे सही में फुलबासन होही तेकर ऊपर जाग गिरबे कि। कथे, ये सुमरनी माला जेन में फेंकत हों, वो जेकर ऊपर गिर दिही, वही फुलबासन, एकर प्रमाण हे कि। लक्ष्मण फेंक दिस। हाँ, अउ लक्ष्मण फेंकिस त कदे डहर जात रहा, कहर कहर महर महर महकत रहा तेकर तीर में। वो कहाथे धोखा खाही, वो अपन मुड़ी ल अइसे तरी कर दिस। बगल के कथे, दीदी, ओ त नहाक के वहां दे चल दिस, नहाक के वहां दे चल दिस। वो सुमरनी माला ह घलोक ओमन ला नाटक देखा दिस। सातों झिन डहा ले नहाक के जायो। वो कहत मोर कर आत, त वो मुड़ी ल अइसे निहारे। वो कहत मोर कर आत, फेर मुड़ी निहारे। आखिरी में फुलबासन के ऊपर जा गिरिस, एक घाव गिरिस, फेर सट ले तीर लिस। ओ, नेत के फेंकत हस ओ, नेत के फेंकत हस, उछला हरे की के, ले बिन देखे फेंक, बिन देखे फेंकिस गा, जय गुरुदेव, फुलबासन के ऊपर जा गिर जाय। फेर जाके फुलबासन ऊपर गिर गे, एक घाव, दो घाव, तीन, चार, पाँच, छह, सात बार ले, सात बार ले परीक्षा ले डारिस। फेर तीरथ रहा लक्ष्मण भड़क गे। सोच बात फुलबासन ला दो। का करे? सातों बहिनी फुलबासन ला दे लग गे गा। अब फुलबासन ला देख घनिक सातों बहिनी मन रोए लग गे, बहिनी, तोला राजा महाराजा घर जाही कहत रहेन बहिनी, कहाँ जोगी जोगड़ा बर जात हस? जोगी जोगड़ा बर जात हस कि सुनिस तहाँ लक्ष्मण कथे, जोगी बर जात हे कि के तुमन रोथव? मैं जोगी ओगी नी हों, मैं छत्री हों। जुगती मोहनी कोचकथे, लक्ष्मण मत बता छत्री हों कि के। काबर? इहाँ जे छत्री आथे उहाँ जिंदा वापस, जिंदा वापस नी जा। जुगती मोहनी कहि दिस, लक्ष्मण कथे, ओमन तो दे डारिस। अब ए डहर बताहूं तभो का हे कि, बता दूं तभो कुछ नहीं होय कि के। छत्री रूप में आ लग गे, जय गुरुदेव की सब छत्री रूप में आइस गा। छत्री रूप ला देखिस सातों बहिनी, सट ले तीर लिस फुलबासन ला, सट ले तीर लिस फुलबासन ला। अब कहे लग गे, जब ते ह तोर वचन में सही नहीं हा, ते खुद सही आदमी नहीं हा, त तोर बर हमन वचन ला सही रख के काय करबो? तोर बर सही वचन रख के काय करबो कि के? ये तीर दिस गा, माया पढ़े लग गे मंतर, ओमन सातों झिन देवी ए। अपन पिताजी ल पुकार लगा दिस, पिताजी, साल केवरा राजा, अरे 10,000 सैनिक के संग साल केवरा जी आते हैं। लक्ष्मण को अकेले देख के सैनिक प्रहार भी करते हैं। लक्ष्मण को अकेले देख के सैनिक प्रहार भी करते हैं। ओ बंद हो, ओ मारा बिहानी जी, जापो हरि नाम। ओ बंद हो, ओ मारा बिहानी जी, जापो हरि नाम। ओ बंद हो, ओ मारा बिहानी जी, जापो हरि नाम। ओ बंद हो, ओ मारा बिहानी जी, जापो हरि नाम। बालपन को महल गवाए, चिड़िया मोह जवानी। बालपन को महल गवाए, चिड़िया मोह जवानी। आई बुढ़ापा रोग लिए, काया हो पुरानी जी बंदे, जापो हरि नाम। ओ बंदे, ओ मारा बिहानी, जापो हरि नाम। ओ बंदे, ओ मारा बिहानी, जापो हरि नाम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो, दुर्गा मैया की जय हो, राधे राधे। मिला दे। यानी सब ला बोल हे ना, ताकत भा, किली बिली खोत ले, कन्हो खटिया लगा के सुते दौड़त हे। कइसे? जयकारा लगाथस, एको झिन नइ हे, त वहू का काम के? जय जय गुरुदेव। आहा, तब ले आवाज नइ आत। कई झिन मन तो जय कहे बर सोचथे, जय। कइसे नाम ले देबो या? ओ गुड्डू के पापा के नाम हे जय, नितकुरा ससुर के नाम होगे जय, नितौ कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नइ बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होइस? तीन झिन माईलोगिन मन पैरा डोहारे ल गे रहा, पैरा। अब पैरा डोहारे ल गे रहे, ते मन काकर काकर घरवाली हे? उते, जती अउ जनक, ये तीनों झिन के घरवाली मन पैरा डोहारे ल गे रहा। ओ तनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उते घरवाली देख डारिस गा। अब जइसे उते घरवाली देखे हे, का कहत हे? आई, आई, उते, उते, उते घरवाली। ओकर बगल में जती घरवाली, वो किलबिली होथे, का जती हे भाई, का जती, का जती हे, का जती, जती घरवाली। सबले छेव में जनक के घरवाली बोझा पैरा ल पटक दिस, अब गुर्री बना रही ते साथी में मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अब थपक के धरे हे, त जनक के घरवाली काय कहत हे, ए भागत रही तेला मैं धर डारे हों या थपक के। जनक के घरवाली, ए भागत हे तेला मैं धर डारे हों थपक के, त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नइ हे, त आहत जनक हे बही, आहत जनक, आहत जनक के घरवाली। देख, तीनों झिन मन सकलइस। ओ कहत हे, कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस? ओ कहत हे, कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस? उते घरवाली कथे, ओ तनी जात रही तेला हम कहेन, उते की, हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलाएन। जती घरवाली कथे, हमू ह काय ना का की पूछेन, का जती? जनक के घरवाली कथे, हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नइ हे, आहत जनक। तीनों झिन ले कोई किसम के दोष नइ लगिस, कोई किसम के डांड बोड़ी नइ लगिस। भोरहा में अपन घरवाला के नाम ला ले डारिस त। हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी, जयकारा लगाए घनी, कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष हे, ओकर निवारण हो जाही ना। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम जी। हे सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम जी। हे राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। ओ सीताराम जप ले अवध रामपुर के दो आना, सिया राम। हे तुकाराम जप ले अवधपुर के दो आना, सिया राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। लक्ष्मण ल कहे लगे, यानी 10,000 सैनिक साल्व देश के, राजा साल्व के ओरा के सैनिक मन सब के सब चढ़ाई कर दिस। ये मन सातों बहिनी मन माया के मंतर पढ़े चालू कर दिस। ये कहे लगे लक्ष्मण, जुगती मोहनी ल कथे, जुगती मोहनी, देखो न गा अतका झिन आत हे, मोला बचाओ। जुगती मोहनी मन कथे, तोला हमन चेताएन। तोर गुरुदेव कहे रहिस हे, छतरी रूप ला मत देखाबे कहिके। अब ते देखाय हस, तोर सेती न ते भुगत। तोर मदद करे ल कहे रहिस, ततका ल हमन कर देन, ते काबर छतरी रूप ला देखाय? तोला तो मिल गे रहिस बढ़िया, धर के चल दे रहते। ये दे अब भुगत। त नी निकलो, नी निकलिस गा। सैनिक मन, 10,000 सैनिक मन आत रहा, साल्व देश के राजा साल्व के ओरा के सैनिक मन। आक्रमण! ये मन सातों बहिनी मन मंतर पढ़त हे। जय। अउ मंतर पढ़त हे, देखिस हे भगवान, मैं काला देखों, ए तिर देखों कि ओ तिर देखों, दुनों डहर ले फंसे हे गा। ए डहर जात हे त कुआं हे, ओ पार जात हे त खाई हे। तइसने काय किया जाए? माता रानी पुकार लगाइस, शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, पहाड़ा वाली माँ, शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, पहाड़ा वाली माँ। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय। आज तुम्हारे भक्त जनों पर आए तो, दुख तुम्हारा तो दुख पाए तो। आज तुम्हारे भक्त जनों पर आए तो, दुख तुम्हारा तो दुख पाए तो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता रानी पुकार लगे, प्रकट हो गे। अब माता रानी प्रकट होही, पूछे लग गे, कहे लग गे लक्ष्मण महाराज, माता रक्षा कर दई। कोन माता आई? खुजिया देवी प्रकट हो गे। का बात हो गे लक्ष्मण? रक्षा कर ले माता की। त तो खुजिया देवी अइसे करिस हे, सबके ऊपर प्रकोप चालू हो गे। एक झिन अइसे करिस गा, एती ल देखना तई, अइसे बस करिस। एक झिन ला अइसे करत दे रिहिस हे, पूरा दसों हजार सैनिक मन, खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली है, ये इधर भी होती है, वो इधर भी होती है। ओ दसों हजार सैनिक मन सबके सब खजवाय चालू। ये मंतर पढ़ने वाली मन हा अपन मंतर ला भुला गे। राजा साल्व के ओरा कथे, ए कोन हे? ए कोन हरे? जे काकरो सन लड़ई झगरा नइ करिस, फेर हमन ला जीत डारिस। लक्ष्मण कर जा कथे, ते कहींच नइ चलाय हस ददा, फेर जीत गे। ए खुजली ले छोड़वाय के मंतर ला बता। ओ तो सैनिक मन ह गा एक दूसरा ल खजवाय, ओ पीठ ल कई झिन मन रुख में जा खसवाय। कइसे करतिस? नी सकय धरे ते मन घोंडे भुइयां में। इतना खजरी हो गे, इतना खजरी हो गे, पूरा तहस नहस हो गे उहां के सैनिक मन। राजा साल्व के ओरा कथे, एकर उपाय बता दे महाराज, ते कोन अब देख। लक्ष्मण कथे, जाव, कोचई धर के लानो कि, कोचई धर के लानो, माता के ऊपर चढ़ाव कि। सब झन सैनिक मन गिस अपन अपन घर ले, कोचई ल धर के लानिस, कोचई ल चघइस माता ऊपर, तब सबके खुजली ह शांत होइस, सबके खुजली शांत होइस। ये कथे, जीत डारेस भइया, जीत डारेस, अब ले जा। लक्ष्मण कथे, त ये हा फुलबासन फूल हरे, धुन इसने छोकरी चेक। ई हरे गा फूल हरे किस। नहीं, मोला एक घांव देखना हे किस। मोला एक घांव देखना हे। त तो सातों बहिनी मन ला आवाहित करिस। फूलबासन चेता दिस। मैं जइसे फूल बनहूं तब ले छू देबे, त एक कनिक देरी करबे ते नी बांचस। काबर? मोर सेंट जब निकलथे फूल बने के बाद, वो सेंट ह जहरीला हो जाथे। आदमी सूंघ के बेहोश हो जाथे। सातों बहिनी मन ल पुकार लगे, आओ फूलवंती, आओ पेड़वंती, आओ सुखवंती, चले आओ। आकर रुखवा बनो, आओ फूलवंती, आओ पेड़वंती, आओ बेलवंती, चले आओ। आकर रुखवा बनो, आकर रुखवा बनो। सातों बहिनी मन ला आवाहित करिस हे, सातों देवी। सब्बो झिन मन सकलाइस गा, सर, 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 जइसे सकलाइस। लक्ष्मण के आँखी के आघू में सोन्ना के रुख बन। वो छोकरी मन हा सोन्ना के रुख, देखते देखत रुख के जकनिया फूटे चालू हो गे। रुख के जकनिया के ऊपर में पत्ता लगे चालू होइस, त काय के पत्ता लगथे? बेल के पत्ता। अब बेल के पत्ता के ऊपर लगिस मुनगा फर, अब मुनगा फर के ऊपर में फूलिस फूलबासन ह फूल बन के गा। इतना सुंदर दिखत रहा वो फूल। लक्ष्मण देखिस, अरे ददा रे, सोन्ना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, अइसे कहत ले लक्ष्मण बेहोश। राजा जानत रहा साल के हो रहा, टप ले जाके रुख ल छू दिस। लक्ष्मण बेहोश हे, अउ लक्ष्मण बेहोश हे। देखिस गा, पानी वानी छिटिस कथे, कइसे? का हो गे रिहिस मोला? मैं कहाँ हूँ? अइसे किस? मैं कहाँ हूँ? बेहोश हो गे रहे, ले दे करके बांचेस कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। राजा कहे लगे, त ते फूलबासन ल लेगहूं कथस गा, त कइसे लेग जाबे? कहाँ के हरस ते हा? अयोध्यापुरी के मर्यादा पुरुषोत्तम राम के ओकर भाई होके, त मर्यादा पुरुषोत्तम राम के भाई होके फूलबासन ल कइसे लेग जाबे बिना रिश्ता नाता के? त कइसे किया जाए? मर्यादा पुरुषोत्तम के मर्यादा बचाए खातिर तोला फूलबासन संग विवाह करना पड़ही। लक्ष्मण अउ फूलबासन के विवाह करवा के जोरन के रूप में सातों बहिनी ल जोरिस। सातों बहिनी ल जोर के लेगथे। ये रहा उर्मिला भगवान राम ला कहा हे, ओ राम जी, बड़ा दुख दीना तेरे लखन ने, बड़ा दुख दीना, ओ राम जी। उर्मिला रात दिन ओला ताना मारत हे। माता सीता कहा, हे भगवान, कहाँ कहाँ चल दे हे लक्ष्मण, अतका दिन ले नी आत हे, का उपाय कर डारों? ता तो लक्ष्मण पहुंचिस गा, नगर वाला मन ला कथे, आगे रे लक्ष्मण कि जा बता दे, बाजा वाजा धर के आही। ओ बाजा गाजा धर के निकलिस नगर के मां, परघात परघात लेगिस, अउ घर के तीर में एक तक कपाट ले हेरिस, उर्मिला आरती ल धर के निकले रहा, आरती ला। अउ आरती ल धर के निकलिस हे, देखिस, तब बगल में फूलबासन हे, ओकर संग बिहाव हो रहा। ये कन्नेखी आँखीच में इशारा करत, "ए कोन ए?" "ए कोन ए?" कि आँखी में इशारा करिस, त लक्ष्मण कथे, "भीतरी में जान तो दे भाई, तहन बताहूँ।" त वो आरती उतारिस, तब होले ओकर मन में शांति नहीं हे ना। भीतरी डहर आइस त पूछे लगे, "कोन ए?" "ई फूलबासन ए।" "ई फूलबासन ए?" लक्ष्मण फूलबासन ला लान डारे हे कि पूरा नगर भर में हांका डला गे। फूलबासन ला देखे बर चलो हो, फूलबासन फूल लाने हे कि। ओ पूरा प्रजा मन सकला गे रहा। त कहाँ फूलबासन? इदे धरे गा। त ये तो छोकरी हे जी। त ई तो फूलबासन ए। त वो तो फूल ए कहत रही। माता सीता कथे, "त फूल ह कहाँ हे लक्ष्मण कि?" ई हरे दई, फूल बन के खिलथे। त ले नहीं ला फूल बने मत का। एक घांव में बने ल कहे रहेंव, मैं बेहोश हो गे रहेंव का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब ले देखा दी, त तो फेर उहाँ, यानी सातों बहिनी मन ला आवाहित करी, अउ सातों बहिनी ला आवाहित करके सोना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ मुनगा के फर के ऊपर में वो फूल ह बन के खिलिस। फूल ला देखिस सीता, कथे, "अई, अब्बड़ सुंदर।" टप ले छुइस लक्ष्मण। ए मन सातों झिन मन छोकरी बने रहा। ए छोकरा, ए कइसे करत? अब ओकर छोकरा नाता नइ होगे वो। सातों बहिनी मन हा हाबे, अउ ओकर दुलौरिन बहिनी कोन? फूलबासा। ये छू दिस, कइसे छूथस? कइसे करहूं ता? फूल बन गे हो तेला मनसे बनाय बर छुए लाग गे कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। राम भगवान कथे, "फूल ला हमन रख के काय करबो? इहाँ हमन रख के काय करबो? एक काम करो, गांव के दुपट्टा में एकर वास कर दो सातों बहिनी के।" कि प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सातों बहिनी गांव के दुपट्टा में, हाँ, निवास करे लग गे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, कथा प्रसंग ला यहीं पर विराम करबो। आयोजक परिवार से निवेदन है, भगवान की मंगल आरती एक सुंदर से भजन के पश्चात, फिर ओकर बाद में वाणी विराम करबो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और समस्त आयोजक परिवार ला हृदय से धन्यवाद कि आप सब अपन अमूल्य समय 9 दिन के भागवत सुने के बाद आज रात्रि में हरि कीर्तन प्रवचन के लाभ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम भगवान की जय। हाँ, सुंदर से बांके बिहारी के भजन हो जाए, फिर ओकर पश्चात में वाणी विराम करबो। कि मेरा एक नजर तुम्हें देखना, किसी बंदगी से कम नहीं। करो मेरा शुक्रिया मेहरबान कि तुम्हें दिल में हमने बसा लिया। आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए। यौवन सँवर के सामने आया न कीजिए, यौवन सँवर के सामने आया न कीजिए। हो काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले, हो काली काली जुल्फों के, काली काली जुल्फों के, काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले। हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले, हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले। काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले, काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले। हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले, हमें जिंदा रहने दे ऐ मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले। रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले। काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले, काली काली जुल्फों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। सीताराम भगवान की जय हो। राम देवी देवताओं की जय हो।